का करही तोर दाई ददा ह, का करही सरकार, तोला लेके जाहूँ टूरी हटरी बजार। का करही तोर दाई ददा ह, का करही सरकार, तोला लेके जाहूँ टूरी हटरी बजार। हटरी बजार वो हटरी बजार। का करही तोर दाई ददा ह, का करही गौटिया ह, का करही कोतवाल, का करही नेंगी देवान, तोला लेके जाहूँ टूरी हटरी बजार। हटरी बजार वो हटरी बजार। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, नवा वीडियो लेके एक बार फिर आ चुके हन आप जम्मो झन के बीच में। और जैसे कि आप मन जानत हो कि हमर बीच में जो है श्रीमती ललातिन बाई वर्मा जी हमर बीच में हवे, दबा बल्लू वाला दाई, जेखर वीडियो ला आप मन ह भली भांति हमर चैनल में पहली देख चुके हो, अउ नवा वीडियो लेके आ चुके हन। तो ये दरी जानबो दाई से जो है हमर छत्तीसगढ़ के जो है महिला मन के जो है, लेडीज मन के जो है, पहली के वेशभूषा में जब ओमन गहना पहिने तो कइसन कइसन गहना पहिने, का का नाम रहय, ओला जानबो। अउ जानबो दाई बताही एक ठन चीज ला कि कदे मेर का पहिने अउ ओला का बोले पहली के जमाना में। अभी भी तो अभी के जो महिला मन ह जो है आनी बानी के गहना पहिनथे ही, सोना हो चाहे चांदी के हो, लेकिन पहली के जमाना में कइसन टाइप के पहिने, ओला बताही हमर बीच में दबा बल्लू वाला दाई ललातिन बाई वर्मा जी ह। तो जानथन दाई संग पहली के पुराना जमाना के गहना के बारे में। दाई, जय जोहार। जय जोहार। दाई, हमर मोर मितान के दर्शक मन ला बताबे ते हा कि पहली के जमाना में सियान हो चाहे लइका होय, लड़की होय चाहे महिला होय, हाँ। कइसन टाइप के गहना पहिने? देख, हमर में जमाना में बिहाव होय ना, त 5 तोरा के लेके 10 तोरा के ओकर गहना पहिरे बिना नहीं भांवर नहीं किंजरे अपन जमाना में। 5 तोला नहीं तो 10 तोला। हाँ, अब नहीं पूरत हे तेकर घर, अब पूरत हे तेकर घर 50 तोला के लेगे। अच्छा। चांदी, टोड़ा, ना वो का कथे लच्छा, ये रहिस हे। हाँ, अच्छा, तेकर घर पूरत हे, ते नांग मोरी लेके जाए, जेकर घर पूरत हे, ते करधन लेके जाए, जेकर घर पूरत हे, करधन, नांग मोरी सब ले जाए, टोना ले जाए, पूरत हे ते भाई, अउ नहीं पूरत हे ते काला लेगही, कान में चांदी के पहिर डारे, नाक में फूली पहिरे, आय, 5 रुपया में आगू फूली आ जाए सोन के। 5 रुपया? 5 रुपया में। अच्छा। 2 रुपया में मुंदी आ जाए, त पैसा नहीं रहे, हैं? त काय कर डरही? चुटकी बिसिया मन आ जाए। त ये बता दाई, गोड़ से शुरू करबो। गोड़ के टोड़ा हे। कदे म का पहिने, का बोले, तेला बता। ए गोड़ में टोड़ा पहिरे। ए में टोड़ा पहिने पहली? हाँ, कड़ा, कड़ा। कड़ा कहाय? कड़ा। अउ ए में? ए बिसिया। बिछिया। हाँ। अच्छा, ते के ठन पहिनस बिछिया? अब मैं त गरीब घर के रहेंव। अच्छा। लेकिन दिल के अमीर रहे दाई। नहीं, अब वो का कहते, 5 तोरा के लेगे, लइका जात में बिहाव होइस हे। मोर दाई दूध पियाल गे रहिस हे। अच्छा। हाँ, 5 तोरा के लेगे रहिस हे। 5 तोरा के, त ये गोड़ में पहिनथे तेला कड़ा, अब ये बिछिया। बिछिया। ओखर बाद कनिहा के? कनिहा के हे करधन हे, तेकर पूरत हे ते ह। अच्छा। तेकर पूरत हे ते मन पहिरे बेटा। हाँ। करधन पहिरे, नांग मोरी, ये हाथ के नांग मोरी कथे। अउ येला कथे ऐंठी। ए ऐंठी? हाँ। आ ए हा? पटा हे। पटा। अब ए मेर के हा? नांग मोरी। अउ ये गला के हा? गला के हे रुपया पहिरे, अउरी दाना पहिरे। अउरी दाना पे अभी पहिने तेन का हरे? ये अउरी दाना हे। आ दिखा ना संगवारी मन ला। ये रे। अउरी दाना। हाँ। वो सोना के हरे का दाई? सोना नहीं हे, तरी म लाख हे। अइसे? त ऊपर में सोन ला चुपर दे हे। भोरहा हो जाई चोरहा मन ला। अतेक के सोना ल कोन पहिरन सकही? ये गरू होते नहीं। हाँ। त ये में लाख हे तरी में। अच्छा। अउ लाख के तरी में सोन ला चुपर दे हे। अच्छा। शोभा। शोभा बढ़ाए बर। हाँ, शोभा बढ़ाए बर। अच्छा, ये ओखर बाद ये कान के? कान के खिनवा ल पहिर ले, चांदी के खिनवा पहिर ले। अब का कथे, ये चांदी के खिनवा, सोन के पहिर ले, जेकर पूरत हे ते ह। अब नहीं पूरत ते काला पहिरी बेटा। अब हमर तो पूरबे नहीं करते, काला पहिर पहिर के रेंगथे। अब नाक के नथली? नाक के नथली, हाँ। अउ? अउ कहीं नहीं हे। अब एमे वो कुछु? हाँ, एमे कुछु नहीं रहा। नहीं रहा? अच्छा। अउ घर में रुपया। घर में रुपया। हाँ, रुपया पोंगरी रहा है। अते ये जा, अब एक ठक रुपया के अइहे रहा, तेल माला में गुथन, करिया सूत में। अच्छा। पोंगरी रहा ऐसे। हाँ। अब एक ठक रुपया ले पारे पार गुथन, 12 ठन, नौ ठन, ओकर बिना भांवर नहीं होय बेटा। हाँ। अब तो आनी बानी के उगे बेटा, लक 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 करत हे। तब हाँ। लक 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 बरत रहिथे, चमकत रहिथे। हाँ, चमकत हे। वो टूरा मन घलो चमकत रहो हमन। चमकत हे नहीं? हाँ। बाजार हाट में। का करही तोर दाई ददा ह, का करही सरकार, तोला लेके जाहूँ टूरी हटरी बजार। का करही तोर दाई ददा ह, का करही सरकार, तोला लेके जाहूँ टूरी हटरी बजार। हटरी बजार वो हटरी बजार। का करही तोर दाई ददा ह, का करही गौटिया ह, का करही कोतवाल, का करही नेंगी देवान, तोला लेके जाहूँ टूरी हटरी बजार। हटरी बजार वो हटरी बजार। अब हटरी बजार में लेके लेके खवाही। का गारी खवाही, लेगे धर के बजार ले, अपन घर लेगे। हाँ। अइसने दिन आहे। हैं? होटल ले ले जात हे, मोटल ले ले जात हे, रोड ले ले जात हे, बाहिर के हे तेला ले जात हे। ददा रे। आई, ए ददा रे, ते नहीं सुनत हस का? दुनिया में कतेक बिगड़ गे हे। तोला कोन बताथे दाई इसने? हमर ज्ञान हे पेट में, हमला कोई नहीं बताए। हम देखत हन अच्छा। दुनिया के धंधा ला, तब हम अपन पेटे में लिख ले डारथन। हाँ। दुनिया के चरित्र ला। हाँ। हैं? ऐसे हे बाबू। त पूरा ये गहना, अतने ही गहना पहिनथे, वही आगू के। आगू के, है ना? हाँ भाई। जेकर पूरे ते मन पहिरे बेटा, नहीं पूरे ते मन नहीं। 5 तोला के लेगती, 7 तोला के, ओकर बिना भांवर नहीं होय। आगू के जमाना में भांवरे नहीं किंजरन सब। लेगती त होती। हाँ। ठीक, ठीक। अइसन चीज हे। ठीक। अब तो गहना गुठा नहीं सरे खाते, खाली टूरा मन बने हो जाए, पाछू डहर थैली रहे, करिया करिया, ये काय कथे, फटफटी होना, बैठत हे अउ लेगत हे। ठीक, ठीक कहा था। नहीं लेगत हे। ते में पाते में लेगत हे। काबर कानून हा जादा हो गे ना। कानून ला जानथो? नहीं जानो। कान में टेका तो कानून हे। छत्तीसगढ़ में, राज में, रीति में, काली माटी, कलकत्ता, बम्बई के खबर हे, ये भालू कोन हमावत हे? आवत हे, नहीं आत हे? तो टूरी कर जाए बर छोड़ दिही। तिहाँ, तिहाँ जात हे। चाउर बेलत हव, भात पसात, रोटी बेलत गा। लेना त वो बात करबो। रहा ना, रांध खा ले लो। सही बात हे। सही बात हे। अइसन जमाना आ गे बेटा हो। दाई, ये बताबे, तेहा तो तोर काम से तुंहर गांव ले आने आने गांव बहुत घूमथस। त कोई जगह जाथस त हिंदी में गोठियाथस कि छत्तीसगढ़ीच में गोठियाथस? मैं यहीच में गोठियाथों बेटा। हिंदी आथे कि नहीं आए? नहीं आए मोला, वहाँ दुनिया भर में। आप क्या कर रहे हो दाई? आप का करत हन? इही देत का अइसने बोलथन अउ गोठियाथन, खेत निंदन, खार निंदन, चार ठन पाँच ठन मोरा ल लेगन, एक गघरी बासी पेज ल लेगन, अते जा पतलोइया म साग ल लेगन, एक गोड़ ल निकालन त एक गोड़ ह निगे, आगू सड़क न मड़क न कहीं नहीं, कहीं नहीं रहय। अइसे, अइसे काटत आत हन। दाई। अब तुंहर पर हम सब ल देखत हन बेटा हो। दाई। आय? मैं तोर से अब्बड़ मया करथंव। त काबर नहीं मया करबे? हमू मया करथन न। तोला हम नहीं देखेन, हमला ते नहीं देखे हे। एला का कबो हिंदी में? हैं? हिंदी में का कहबो? हिंदी में अब हमला आथे तेला बोलत हन बेटा। अब्बड़ मया करथंव दाई तोर संग में। हाँ, त मया करथस त मैं, हाँ, मोला दाई कहत हस, मैं बेटा कहत हंव। हाँ, अउ का? I love you मतलब का कहिबो हिंदी में, छत्तीसगढ़ी में? अब उसने तो चलत हे, हमला त 12 ठन नहीं आए, ते गोठियात हस, ते मन तो हमला आए नहीं। I love you कहिबो तेला का? I love you फबलू नहीं आए मोला। आय लुलु, हमन अइसे कहन आगू नान नान रहन त, आय लुलु, आय लुलु, पाय लुलु, अउ आय लुलु, आय लुलु, पाय लुलु, अउ पानी डर्राय लुलु, काय वो जानो कहन, काय? नहीं जानन हम तो। पनही चप्पल ताय, पानी ल डर्राथे नहीं। हाँ। रेंगथस? हाँ। तब उसने हमन गाना गान, आय लुलु, पाय लुलु, अउ पानी ल डर्राय लुलु, काय वो जानो कहा, त वो 12 ठन लोरिया नहीं जाने ते मन। त I love you के मतलब नहीं जानत दाई? त ये नहीं जानो बेटा। तब बता न दाई, जानत होबे, कैसे नहीं? नहीं जानो। I love you. I love Babla ना, नहीं जानो, मोला मत गोठिया, मोला नहीं आए। काबर नहीं आए? काबर में है? नहीं, नहीं, नहीं। अपन समय जोग में बुढ़िया में किंजरत हों। अब मोटियारी में मैं अपन घर ले नहीं निकले हों। खाओं अउ कमाओं, तब मैं काला जानहूँ बेटा। अभी सियान मइनसे में जतरा मोर बुद्धि हे, ततरा लोरियावत हों बेटा। जतके मोर बुध हे अउ जतके मोर में दिमाग हे, तेला छत्तीसगढ़ में बगरा, चाहे घरे में राखो, चाहे तोर बाई ल सुनात हे, तोर दाई ल सुनात, कहूँ सुनात, आत हे तेला गात हों। अब मोर का कथे नहीं, बूढ़ा हों त किंजरत हों बेटा, मैं नहीं किंजरत हों। I love you मतलब वही कथे दाई। हाँ। मैं तुमसे प्यार करता हूँ कथे। नहीं जानो। अब्बड़ मया करथों, ऐसे कथे नहीं। त वही तो वही था रे। आजकल के कहे नहीं वही। टूरी टूरा मन हे ये। तो वही हरे I love you वाला। हमन अब्बड़ मया करथन, अइसे गाथन भाई। हाँ, तो वही ला हरे, I love you। टारो रा लवलू फवलू नहीं, आ लवलू नहीं आय, हमन तोर सन बने मया करथन बेटा। हाँ। ते दाई कहाथस, मैं बेटा कहाथंव। हाँ, दाई। एकर ले प्रेम कोन हे? हाँ। हैं? अब आ लवलू, दाई लवलू ला जानत हे ते जानत हे, ओदे दाई कहात हे, ददा कहात हे, ओमन जानही। ओला मत गंवा कर बेटा, नहीं है। कहूँ में पकड़ा बंधवा देबे का बेटा, कहूँ में बंधवा देबे, पकड़ा देबे का बेटा। यहाँ उमर में अब दाई थोड़ी भागी। हाँ? यहाँ उमर में थोड़ी ना जाही उड़रिया। अरे का, यहाँ उमर में? दाई तो मैं लेगहूँ। मैं कहाँ जाहूँ? मैं लेगहूँ तोला भगाई। कहाँ जाहूँ बेटा? अच्छा, तो अब हमन बात करथन दाई। हाँ, मजाक हे, मजाक। मजाक बात हे दाई, ये सीरियसली मत लेबे दाई। वाह, कोई बात बेटा। हाँ। अभी देख ले, मोला नहीं देखे रहिस बेटा। अब एला मैं नहीं देखे रहेंव। अब देख ले, 4 साल छटपट होत हे। अब दुनिया में मोर कतरा बगरात हे मोर बेटा ह। हाँ। कतरा बगरात हे मोर बेटा। हाँ, मैं पैदा करे हूँ, तेनी बगरा हे। हैं? खुश रह बेटा, 100 साल ले जी, खूब दिन ले जी बेटा।